বছরে ভালো তোমার ভাঙি দিলে না বলিয়ে মোহন গেলারে কাজল भगवान कहले नाइले सूर्य को देखा छन करथिला मते कहिले मोहन हेला में खा छन एते कार दोष नै हां कहिले बड़ निकर छथिला बोली अनुकूल सामत सिंह उना कोला कोन जनो जनो मोर जनो मारी अर्जुन कौन कले ना जयरथ को मारिबा को हुंते एठार पड़े जयरथ अर्जुन पाद पत्र पड़िगला एदि कपिले थिले बापा निद्रित नियस्त्र शरण आगत अपराधित बालक एमान पुराणे बिना सिले लागे वीर जसरे करण ता माने अस्त्र चला जयरथ को केमिति मारबे प्रभु किभଳି ପରାମର୍ଶ ଦେଉଛି ମୋ ସତ୍ୟ ତ ଭାଙ୍ଗିଯିବ ଭଗବାନ ଡାକିଲେ ଅର୍ଜୁନ କାଲି ତୋର ନିଷ୍କପଟ ନିରୀହ ସରଳ ଶାନ୍ତ ଶିଷ୍ଟ ଗୋଟେ ଶିଶୁକୁ ବାନ୍ଧିଦେଲେ ତୁ ଜାଣିପାରିଲୁନି ପୁଣି ସଭା କଲେ ଗୋଟେ ନାରୀକୁ ଉଲ୍ଲେଖ କଲେ ମନେ ପଡୁନି ଭୀମକୁ ନିଶ ଦେଇକି ପୌରମାନେ ପାତାଳ ଉପରେ ଭସାଇଥିଲେ ତଥାପି ତୋର ମନେ ସମସ୍ତ ଭାଇମାନଙ୍କୁ ଚତୁର୍ଗୃହରେ ରଖି ଅଗ୍ନି ସଂରକ୍ଷଣ କଲେ सत्य बड़ा पड़े तुम वर्तमान निहत हुए धैर्य धरबो कहले भगवान पर परामर्श को पाइला बड़े अर्जुन को भगवान पुष्प भार कहले अर्जुन जगत मुंड ये भूमि ऊपर पकाइबो नाही यार मुंड में जे बापा को पकाइबो यदि पाइचांस पुस्तक जे भूमिस्थ हुए मारुखा व्यक्ति को सत खंड हो जाए आगे जगत को मारिला भास्कर सहित प्रयोग कला एका फेर पड़ित बड़ी जगत मस्तक कोटा मस्तक बंगला पद मस्तक उड़ाई नेला भगवान रे उड़ाई नेला हस्तरे देला माया पड़ी एमती ग्राफकर जो पुओ पुओ को न देखी नचिली आज्ञा जगत पितृंकर तर्पण कलारे अभिशाप देले इपरिया हस्तु मध्ये जाऊ भस्म होई गला आज्ञा कौन पड़िला कही भस्म हो जाऊ कहला बेले देखिला निज पुओ
ସମସ୍ତେ ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପରୀକ୍ଷା କଲେ କୌରବମାନଙ୍କର ଆନନ୍ଦ ପାଇଁ ଯେ ଉଦ୍ରେକ ଓ କୌରବମାନଙ୍କର ଦୁଃଖ ଯେତେବେଳେ ଅତ୍ୟନ୍ତ ବଳଶାଳୀ ହେଲା ପାଣ୍ଡବଙ୍କର ପରୀକ୍ଷା ଆନନ୍ଦ କଲେ ନଥରେ ସମସ୍ତେ ଚାହିଁଛନ୍ତି ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଅର୍ଜୁନ ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କରୁଛି ଆଜ୍ଞା ବୋଲେ କିଏ କହୁଛି ପାଣ୍ଡବ କୌରବ ମଧ୍ୟରେ ଯୁଦ୍ଧ ଜିତିଛି ନାଇଁ ପ୍ରଭୁ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ଅସତ୍ୟ ଧର୍ମ ସହିତ ଅଧର୍ମର ଯୁଦ୍ଧ ଚାଲିଛି କିନ୍ତୁ ମୁଁ ତ ନିହିତ ମାତ୍ର ଆପଣ ହଉଛନ୍ତି ଦୀନବନ୍ଧୁ ଦୟାଳ ବନ୍ଧୁ ପ୍ରଭୁ କେବଳ ପାଣ୍ଡବଙ୍କ ପାଇଁ ଆପଣ ଜଳେଶ୍ୱର ସାରଥୀ ରୂପେ କାର୍ଯ୍ୟ କରି ଧର୍ମ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଭାରତ ଯୁଦ୍ଧରେ ମହାନାୟକ ସାରିଛନ୍ତି ବୋଲେ ନକରି କରାଇ ଭାରତ ଧର୍ମ ଧରିଥିଲେ ଅସ୍ତ୍ର ଧରିଥିଲେ କିନ୍ତୁ ଏମିତି ମାରେ ସଂଘର୍ଷ କଲେ ଅଦୃଶ୍ୟରେ ଥାଇ ମଧ୍ୟ ପୁଣି ଗୋଟାଏ ଚକ୍ର ଆସିଲା ସବୁ ଅତି ମାରିବ ଚଲଚିତ୍ର କଲା ବେଲାର ଫୁଲ ଯୋଉ ପ୍ରଶ୍ନ କଲା କିଏ କାହାକୁ ମାରିଛି ବେଲାର କହିଲା ପ୍ରଭୁ ଗୋଟେ ଚକ୍ର ଆସେ ସେଇ ଚକ୍ର ହେଲେ କରି ସମସ୍ତଙ୍କ ମସ୍ତକ ଚିହ୍ନ କରେ ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା କେଡ ବଡ ମାୟାଧାରୀ ଅନକ୍ଷରେ ଥାଇ ଅଦୃଶ୍ୟରେ ଥାଇ ମହାନାୟକ ସାଜି କୁରୁକ୍ଷେତ୍ର ଯୁଦ୍ଧ ମଧ୍ୟରେ ଏକାଥରେ ପଦା କରି ସତ୍ୟ ସାମର୍ଥ୍ୟ ମିଳିଲା ତୁମେ ସଂସାରରେ ସୁଖ ଲକ୍ଷ୍ମୀ ବୈଭବ ତୁମ ବିନାଏ ସଂସାରେ ଅଛି କି ଲାଭ ଆହେ ସତ ভাগ্য তোমার জনিত অপরণে বারে রাখিয়ে চলিব পুরে সংসারে
तुझे चलो कोइला नाथिकारे फुले फुले राखा कोइला ये नारायण पुष्पमाथे सुखमयते थिले और कोन्या घाटे के गहरे कोइले राधा है सुनी कोरा चौकी पर कोइले कोन्या को छाड़वा पाई ब्रह्म तुझे देखिले और गहरे और ठंडी दे चलो कोइला ये मां तुझे रखे बोले तुझे तो कोइना अकुचे नगर है कोइला बुलमाना साहेब की रखिले बड़ा सत्य नारायण व्याघ्र को कुछ देले तो होली दे ये मत शहर तुझे भेज जाओ तबे व्याघ्र को गंगा पानी राजा के पास करो ये बहुत ये आसियान का मत सुनो ये ना सुहावे कोइला उतारो भगवान ने तुमको नाते कोइला तुम्हारे सुनो शक्ति रे बाहर करो ऐसे तो भूला जा आने भगवान ने दिया तू कोइला ये भक्त करे सहता की मुसलमान मरे ये जमाने दिले बोला प्रभु का काम मरे बोला हरि बोलो पूरा हुरी करे कर दियो ये नारायण दरबार उठुली पड़ियो